ए बाल ला कहाँ ले भौजी बने किंदरत हे, मोरो तो नीच किंदरे गे। एला हटाबो जी देवर बाबू, अउ सब बने हे नी जी? तुँहर फलानिन ले घलो नी ले आन त जी? इच हर तो समस्या हे भौजी, मोर नानकुन बाबू के महतारी हर मेरे को छोड़ के ओकर मायके कोती भाग गई है। तो भौजी मोर फलानिन को मना बोझ के आन देवो जी। ओकर बिना खाए के बाद भूख नहीं लागत हे, न पानी पिए के बाद नशा नहीं धरत हे जी। काय खातिर तोर फलानिन भागे रे जी, कुछ बताबे जी? अरे भौजी, मोर फलानिन ल पानी मांगे तो मोला गारी दिस, अउ खाए बर भात मांगे तो ओकर मायके भाग गिस। मोर फलानिन चिरकुन भेरी हे जी। अरे चालू हो गे पितर पक्ष, सबके घर में बारा भजिया बनही, खीर पूड़ी बनही, सबके घर ला किंदर किंदर के खाना हे। अरे नवरात्रि में 9 दिन खाए बर मिलथे, पितर में 13 दिन खाए बर मिलथे। जोन ह बोलही तेकर घर ला खाए बर जाना हे, जोन ह नहीं बोलही ओकर घर के चारों कोती घूमते रहना हे, तब तो खाए बर बोलही। अउ 2 दिन बाद मोर डोकरा बबा ला पितर मानबो, आप सबो झन ला डौकी लइका सहित खाए बर आना हे। ए मुहूं ल काबर फुलास रे मोर गुडू? देख लो, मोर जतका संगवारी मन फूलमती घर ल पितर भात खाए बर जात हे, वहाँ बने बने खाए पिए बर मिलही न ओ, महूं ल जान दे न ओ। अरे टूरा, अभी पितर पक्ष लगेच नहीं हे, अउ ते पितर भात खाए बर अतकी मर जात हे। जान दे न रे बाबू, फूलमती घर एक साल में तो ओकर डोकरी ल पितर मानथे, अउ वो फूलमती घर ओकर लइका के छट्ठी करत हे। ले ले रे बाबू, कुछ नहीं होय, छट्ठी करत हे तो का हो गे? खाए बर घलो मिलही अउ पिए बर घलो मिलही, जान दे न।